धमतरी म कोलियारी खरेंगा दोनर सड़क ल लेके एक बार फेर चक्का जाम करे गइस। 12 टन के क्षमता वाला सड़क म रात दिन 35 ले 40 टन के रेती ले भरे हाईवा दौड़त हे, जेकर ले रोड ह जर्जर हो गए हे अउ आए दिन कोई न कोई घटना होवत हे, जेकर मरम्मत के मांग ल लेके भाजयुमो बोथली मंडल के कार्यकर्ता मन कलेक्ट्रेट घेराव कर उग्र आंदोलन करे रहिन। फेर प्रशासन ह नइ जागिस, त स्टेट हाईवे ल जाम करे रहिन। आप मन ल बता दन के कोलियारी खरेंगा दोनर सड़क निर्माण मांग ह बहुप्रतीक्षित मांग हे। सड़क स्वीकृति के क्षेत्र वाला मन ल झांसा देके राजनेता अउ नेत्री मन चुनाव घलो जीते हे। नेता मन के सर म ताज तो सज गे, फेर सड़क ह जस के तस हे। भाजयुमो के चक्का जाम म पार्टी के वरिष्ठ नेता मन कम, ग्रामीण अउ स्कूली छात्र मन ज्यादा संख्या म दिखाई दिहिन। कुछ स्कूली लइका मन अपन मर्जी ले शामिल होइन, त कुछ ल बुला बुला के शामिल करे गइस। चक्का जाम के बीच एक युवा नेता ह पुलिस विभाग के महिला अधिकारी मन ले बहस करत भी नजर आइस। ग्रामीण जनता की समस्याओं को लेके जो खानापूर्ति यहाँ पर जीर्णोद्धार या मरम्मत का कार्य किया जा रहा है, उसके विरोध में हम यहाँ खड़े हैं। आए दिन यहाँ पर एक्सीडेंट हो रहे हैं, आए दिन लोग परेशान हो रहे हैं। हम तो हम, जो सोसाइटी में कर्मचारी जा रहे हैं, वो गड्ढों में गिर रहे हैं, पता लग रहा है। यहाँ चौक में ही माड़ी भर गड्ढा है, जो प्रशासन के अधिकारियों को नहीं दिख रहा था, उसको जगाने के लिए आज युवा मोर्चा के साथियों द्वारा ग्रामीण जनों के साथ बैठ के यहाँ पर ये आंदोलन किया गया, ताकि उनकी आंख खुले। और हमको ऐसी उम्मीद है, जिला प्रशासन आंख खोल के कार्य करेगा और जिससे ग्रामीण जनता के जीवन में कुछ खुशहाली आएगी। अगर ये काम अच्छे नहीं हुए तो गड्ढों में बेशरम का पेड़ लगाया जाएगा, जहाँ पर ये सम्मानी जो आए हैं उन्हीं के नाम से वो पेड़ का पौधारोपण किया जाएगा। ये हम तो बेशरम पेड़ लगाएंगे। ठहरा तो किसान लोग अच्छा उत्पादन करके जनता की पेट की भूख मिटाते हैं कि बेशर्मी की हद पार हो रही है भूपेश सरकार में। बेशर्म सरकार हो गई है, इसलिए बेशर्म के ही पेड़ लगाए जाएंगे अब। ये जो है जर्जर जो सड़क निर्माण है, विगत 3 वर्षों से युवा मोर्चा जर्जर सड़क निर्माण के विषय को लेके चक्का जाम और कलेक्ट्रेट घेराव करती आ रही है। कलेक्टर साहब ने हमें आश्वस्त किया था कि एक हफ्ते के अंदर अगर जो निर्माण कार्य है, जो जर्जर सड़क है, उनका निर्माण कार्य किया जाएगा, लेकिन एक महीना बीतने के बाद भी अभी किसी भी प्रकार से धरातल स्तर पे काम शून्य है, किसी भी तरह से कोई कार्रवाई नहीं हुई, जिसके विरोध में आज कोलियारी के मुख्य मार्ग में आज चक्का जाम किया गया है। और हमें अधिकारियों के माध्यम से एक हफ्ते का जो समय वो मांगा गया है कि एक हफ्ते के अंदर हम कार्रवाई करेंगे। अगर एक हफ्ते के अंतर्गत कार्रवाई नहीं करती तो युवा मोर्चा पीडब्ल्यूडी विभाग का घेराव करेगी और फिर से सड़क पर उतरकर आंदोलन करेगी। ये भारतीय जनता युवा मोर्चा द्वारा जो खरेंगा रोड के निर्माण और उसकी मरम्मत के लिए एक कोलियारी में एक चक्का जाम का किया गया था, जिसके संबंध में जो है पर्याप्त संख्या में बल लगाकर जो है वो चक्का जाम हटवाया गया। हाँ, नहीं, स्कूली बच्चों को तो हमने रास्ता हटवा के हमने पास कराया था कि कुछ स्कूली बच्चे जो है वो, जो बड़ी क्लास के बच्चे हैं, वो स्वेच्छा से जो है वो पीडब्ल्यूडी से रोड निर्माण की मांग के लिए रुके हैं।